In the name of Allah, the most gracious, the most merciful. Assalamu alaikum. नन जमूंग द डिस्कशन टॉपिक ते ट्रांसपोर्ट ऑफ कार्बन डाइऑक्साइड मंगा टॉपिक शुरू करे दे मैकेनिज्म ऑफ ट्रांसपोर्ट ऑफ रेस्पिरेटरी गैसेस ची रेस्पिरेटरी गैसेस संग मूवमेंट की प ब्लड के संग टिश्यू तरसी हो द टिश्यू न वापस द लंग्स पर जरिए बाहर होजी मंग त कम गैस जरूरत हो द ऑक्सीजन जरूरत हो प टिश्यू की न मोंग द लंग په थ्रू په انهیلیشن اکسیجن ट्रांसपोर्ट میکانیزم وي چې هغه په دوه طریقو کم ځای ته ځان رسي ټیشو ته اوس په ټیشو کې چې اکسیجن ورسیږي نو هلته په ټیشو کې د سکی د ګلوکوز سره ملاويږي او کاربن ډای اکساید او ای ټی پی جوړي نو دا کاربن ډای اکساید هډیر زیات جوړیږي د دې کاربن ډای اکساید سره بسکو دا کاربن ډای اکساید بم ट्रांसपोर्ट کو لنګز ته او لنګز به بار ایکسهیل کوي زموږ ټارګټ پدای چې کاربن ډای اکساید به کم ځای ته رسو टिश्यू लेवल सॉरी लंग्स था और पर लंग्स की बदा सके बिया बाहर बहुजी राजे ददी द्री तरीके वायु ददी होम ट्रांसपोर्टेशन द्री तरीके दी ये एज अ डिजॉल्व फॉर्म दे डिजॉल्व फॉर्म दी तो विसंग चित चीनी हल्का प उबो की सेम पदगा तरीका बांधी कार्बन डाइऑक्साइड गैस पदी प्लाज्मा की हल्की की और हल फॉर्म कीजी अदा सिर्फ 7% यानी कसल एमएल कार्बन डाइऑक्साइड रसीगी द सेल ना लंग्स दानो पदी कि 1% ची यानी 7 ml दा द चा पत्रू दे दा द डिजॉल्व फॉर्म की दे दा पके हल शवे दे दा द ऑक्सीजन न डेर डिजॉल्व की अमंग 3% वैल्यू दा द्रून गैस दे दा 7% डिजॉल्व की द्वयम संग छिपाई कि ऑक्सी हेमोग्लोबिन दे कि कार्बोक्सी हेमोग्लोबिन दे या तबल नुई कार्बामीन हेमोग्लोबिन कार्बोक्सी हेमोग्लोबिन या कार्बामीन हेमोग्लोबिन दी तो वही दा हेमोग्लोबिन सराटे ची कार्बन डाइऑक्साइड द रेड ब्लड सेल द रेड पार्ट के कम हेमोग्लोबिन प्रोटीन दे दागे सराटे ची और रवान ची दा 23% पर दे तरीका ट्रांसपोर्ट कीगी कम चिलका लेट से मंगवेले दी की हीम पार्ट ते पे हेमोग्लोबिन की और द्वेम पे की ग्लोबिन दे नो दादा ग्लोबिन सरा कम चिडेर श अमीनो एसिड पे यो साइड बांधी NH2 बॉन्डी NH2 ग्रुपी NH2 के दा कार्बन डाइऑक्साइड द COO पे शक्ल के द दी हाइड्रोजन नमक की दलता इनकॉर्पोरेट शी और कार्बोक्सिलिक एसिड जोड़ की COOH नो दा कार्बोक्सी हेमोग्लोबिन शुदा टोल से शोस कार्बोक्सी हेमोग्लोबिन दा वली दलता अटैच शुदा डिपेंड कई पर पार्शियल प्रेशर पर टिश्यू लेवल पार्शियल प्रेशर ददी सेवा दा अटैच शोस पलता डिसोसिएट शी कल लंग्स लेवल तो रसी न द्वेम तरीका दावा दा 23% वा मेन तरीका ची दा 70% कार्बन डाइऑक्साइड पे ट्रांसफर की अगर बाइकार्बोनेट आयन दे बाइकार्बोनेट आयन दा अलग मैकेनिज्म दे उपदी की हैमबर्गर फिनोमेना दा पदी जान पो एक आसान शांति दे दे तपासान अल्फाजों के समझाऊं लेट से दा टिश्यू दे सेल दे और दी सेल न बिया दा द वेसल वाल दे दन दजल त वेसल दे कैपिलरी दा बद दी जैनोस कार्बन डाइऑक्साइड बडीर प्रोड्यूस कीगी नो दा दलते कंसंट्रेशन सेवा दे दा कंसंट्रेशन बकम जाय तराजी दा बा ब्लड वेसल तराजी कार्बन डाइऑक्साइड और द ब्लड वेसल न बाद दी सेल तराजी दा कम गट सेल ची मारो खड़े दे दा सोक ते दा आरबीसी दे दा जकमा गट सेल रोक खड़े दे दा टोल प्रोसेस पदी आरबीसी की लेट से कार्बन डाइऑक्साइड आरबीसी तरागे न आरबीसी की या प सेल के जमु डेर शे वाटर दा वाटर से रिएक्शन की और कार्बनिक एसिड जोड़ के लुम्बे स्टेप दा दे दा कार्बनिक एसिड चिरकम एंजाइम पर मदद जोड़े अगा दे कार्बनिक एनहाइड्रेस जिसमें कार्बन डाइऑक्साइड कंसंट्रेशन सेवा की दा एंजाइम दार दूसरा अटैच की और कार्बनिक एसिड की जोड़े कार्बनिक एसिड अनस्टेबल कंपाउंड दे और दा डिसोसिएट शी हाइड्रोजन आयन या प्रोटॉन था प्लस बाइकार्बोनेट आयन था अमुंग हेडिंग दा वर्कड़ो ची दी बाइकार्बोनेट पे शक्ल की बदायजी दा हाइड्रोजन आयन ची दे नो दा खुबा पदी टिश्यू लेवल बांधी हेमोग्लोबिन सर हो ऑलरेडी ऑक्सीजन मौजूद दे दे ची दल तरह तो वो दा प्रोटॉन बस के दा ऑक्सीजन बजाय वो सर वो दा प्रोटॉन में लवशी दे चासरा द हेमोग्लोबिन सर और हेमोग्लोबिनिक एसिड बजूड़ की और सब रिलीज की ऑक्सीजन तब वो ची तो टिश्यू तरह वो रसी दे तो उस बहरुजा जोसरा अटैच की गम HHB बजूड़ शी यानी द हेमोग्लोबिन सर बा हाइड्रोजन या प्रोटॉन में लवशी ऑक्सीजन ब रिलीज की दा ऑक्सीजन बचाला लड़शी टिश्यू ला पर टिश्यू की वस मंगोवी ची दे ग्लूकोज तो जरूरत ते कना अवलम दे सेल रावलो दलते वला राव रसाव नो दे पे वस सके ऑक्सीडेशन बई की द ग्लूकोज दा खो पदे फॉर्म की शो खुदा बाइकार्बोनेट पदे फॉर्म की ने जिदा बहरुजी नची बहरुजी द सेल ना बाइकार्बोनेट नेगेटिव चार्ज नती बहरुजी
چې د سیل نه نیگیټیو چارجونه بهر وځي نو د بهر نم نیگیټیو چارجونه دننه راځي. دا یو ساينټیست لیدلی هیمبرګر دې ته ځکه هیمبرګر فینامینا یا کلورایډ شفت وي چې HCO3 به بهر وځي نو په دوران کې به کلورایډ آین دننه راځي سیل ته RBC ته د دې په بدل کې او دا په دې فارم کې وس مخې ته ځي. بیا دا هم سیل چې دی د پوتاشیم سره ملاویږي KCl جوړي او دا سوډیم بایکاربونیټ جوړي. خو لکه دا بایکاربونیټ کې زموږ څوک ته وس دننه کاربن ډای اکساید په دې فارم کې روان دي او دا چې کله لنګز ته ورسي نو الته اوس پارشل پریشر الټا دی. په لنګ کې موږ د بهر نه هوا انهیل کړي د پای کې کاربن ډای اکساید کم دی او په دې سیل کې وس سیوا دی نو د سیل نه اوس چاته ځي کاربن ډای اکساید بهر ته. نو دا ټول ریاکشن چې دا الټا شي دا بایکاربونیټ دننه راشي کلورین بهر وځي واپس هلته اکسیجن موږ انهیل کړي هغه ټیچ شي هایدروجن فری شي هایدروجن د بایکاربونیټ سره میلاو شي نو H2CO3 او هغې نه بیا کاربن ډای اکساید او واټر او کاربن ډای اکساید په سیل کې د لنګز لیول باندې سیوا شي نو کاربن ډای اکساید ته لنګز ته ورشي او موږ یې بار ایکسهیل کو. دغه اسانه فینامینا ده خو په دې کې ټول گیم د پارشل پریشر دی. دلته چې په ټیشو لیول نه دا دلته راتله نو په ټیشو باندې دا راوند اباوټ 46 mm of HGO او په سیل کې 40 mm of HGO دا ځکه دی خوا راتلو. بیا هلته په لنګ کې بیا کم دی او په سیل کې اوس سیوا شوی دی دا اوس سیل ته راغلی دی نو په سیل کې سیوا کړی په سیل کې اوس 45-46 mm of HG او په لنګز کې د 40 راوند اباوټ نو بیا دا د دننې نه بهر ځي یعنی د سیل نه لنګز ته ځي الویلای ته او الویلای نه بیا موږ ایکسهیل کوو. دا یو میکانیزم دی ریورس دی د اکسیجن موږ ټیشو ته رسوو کاربن ډای اکساید زموږ ټارګټ دا دی چې د ټیشو نه یې واخلو او لنګز ته یې ورسوو د لنګز په ذریعه موږ ایکسهیل کو بهر بیا د پلانټ په کار راځي که نه. دا یو دنیا کې یو سیستم دی چلیږي. په ننني لیکچر کې موږ د کاربن ډای اکساید د موومنټ یا د کاربن ډای اکساید د ترانسپورت خبره وکړه چې په ټیشو کې دومره ډیر پیدا کیږي نو دا به بهر څنګه رسو. یو دا موږ په کومه طریقه ورسو دا موږ په ډیزالو فارم کې چې دا بالکل ډیزالو شو 7% او دا لنګز ته لاړو بهر لاړو. دویم 23% موږ د کارباکسی هیموګلوبین یا کاربامینو هیموګلوبین په شکل کې لنګز ته ورسو د لنګز دم بهر ترانسپورت کو. ترن نمبر چې دا موږ وکړو دا د بایکاربونیټ په شکل کې کماین چې دی بایکاربونیټ د هغې په شکل کې لاړو هغې ریاکشن تاسو ووي چې دا کاربن ډای اکساید د واټر سره میلاو شو د کاربانیک انهایډریس په موجودګۍ کې یو څه شی جوړ کړو بایکاربونیټ. دغه HCO3 چې په اینډ کې جوړ شو لومبی ته کاربانیک ایسیډ بیا بایکاربونیټ دا بایکاربونیټ بهر راووتو او بایکاربونیټ په ځای سیل ته کلورین لاړو دې ته کلورایډ شفت ویلو مینس کې دا خبره یاد لره. او بیا چې دا کله لنګز لیول ته ورسي پارشل پریشر اگین ریورس شي په لنګز کې د کاربن ډای اکساید پارشل پریشر کمی او په سیل کې وسیوي نو دا پروسس ریورس شي او دا کاربن ډای اکساید کم ځای ته لاړ شي دا الویلای ته او د الویلای نه بهر انوایرمنټ ته. فیکټر پکې پارشل پریشر وو چې پارشل پریشر کم ځای سیوا او جلته کاربن ډای اکساید پارشل پریشر چې سیوا جو کاربن ډای اکساید اٹیچ کېدو چې کم وو جو ډیسوسییټ کېدو. خوب چې دا لیکچر به تاسو سمجھ کې راغلی بل لیکچر پورې اجازه راکړئ. الله حافظ.